धनिया लाहों मैं बीस के तीन ठन, अउ मुनगा लाहों मैं बीस के चार ठन। बड़ा महंगा हे संगवारी हो मुनगा हा। त जय जोहार संगवारी हो, आप मन कइसे हो? कमेंट करके जरूर बताहू। मैं तो अच्छा हूँ। त आज मैं गे रहे हूँ बाजार, अउ आज हरे बाजार के दिन, काबर कि आज संडे हरे। त मैं ह गे रहे हूँ कोंडागांव के बाजार। कोंडागांव बाजार ह लगथे दिन म, तेकर सेती ये वीडियो दिन में शूट होए हे। यहाँ के बस्तर के सबो बाजार जो रहिथे, वो दिने म लगथे। तो कोंडागांव बाजार ह 9 बजे से शुरू हो जथे अउ शाम के 4-5 बजे तक रहिथे। तो मैं बाजार गे रहे हूँ 12 बजे, हाँ, 1 बजे। एती के साग सब्जी मन थोड़ा कइसे कइसे मिलथे अउ काय काय मिलथे तेला बताहूँ, अउ कतना महंगा का रिहिस तेला। तो ये दे मैं ह डब्बा रखे हवं, जेमे सब्जी मन ला डालथों। ये सब डब्बा बहुत अच्छा हवे सब्जी रखे बर। हाँ, सब्जी ऑर्गेनाइजर एला बोलथे फ्रिज के, है ना। तो ये डब्बा ला आप मन मंगा सकथो ऑनलाइन। तेमे डब्बा में, बॉक्स में सब्जी रखे से जगह बहुत बाचथे। एक ही खंड में छः ठन सब्जी आ जाथे, अउ सेफ भी रहिथे, एती तेती फेंकाए भी नहीं, अउ फ्रिज भी एकदम साफ सुथरा दिखथे। तो चलो मैं बतात हूँ काय काय लाहूँ बाजार से। तो ये हरे धनिया, जो फर वाले धनिया, शुरू में 20 रुपया के एक जुरी देत रहिसे, अउ अभी एला 20 रुपया के तीन जुरी दे हे। शुरू शुरू में बड़ महंगा देत रहिसे, मैं तो लेते नहीं रहेंव। जब 10 के एक जुरी देके चालू होइसे, तब ले हंव। अउ आज तो तीन जुरी। ये दे गोभी, ये 60-70 रुपये किलो रिहिस हवे, वहू ह 20 रुपया मोला 1 किलो मिल गे हे। भागा वाले चलथे वहाँ, त भागा म उठा हव मैं ह दू ठन गोभी, 20 रुपया के रखाए रिहिस हे। किलो में तो नहीं बेचे, लेकिन 1 किलो करीब हे वो गोभी ह। हाँ भाई, टमाटर के बारी, ये टमाटर बड़ महंगा रहिथे, लेकिन ले देख, अभी 15 रुपये किलो में उतरे हे। ये कभी 20 से नीचे नहीं जाए यहाँ कोंडागांव में, लेकिन पहली बार 15 रुपये किलो में ले हव ए साल। ये पत्ता गोभी, ये मोला 10 रुपया पड़े हे एक ठन ह, यहू भागा में रखा रिहिस एक ठन 10 रुपया के। ऐसे महंगा छे तभो ला, नहीं तीन ठन चार ठन आथे। अउ सबसे महंगा सब्जी ते दे हरे मुनगा। ए मुनगा ह 12 महीना चार काड़ी मिलथे 20 रुपया के। ज़्यादा होथे अउ महंगा हो जाथे त 50 रुपया के चार काड़ी मिलथे। फेर एकर रेट ह कभू कम नहीं होय, ये हमेशा महंगाच मिलथे, 12 महीना एकेच हाल हे एकर। अभी तो साथ में धर के मसाला भी लाए रहे मैं, दू चार ठन मसाला खंगे रिहिस त। अउ दिखावत हव मैं ह काय काय लाहव तेला। ये दे मैं लाए हव ये मटर, देखत हव आप मन ह, एकरो रेट बहुत महंगा रहिथे, लेकिन पहली बार यहू सस्ता मिलत रहिस हमन ला। ये साल 30 रुपया किलो मिले हे, नहीं तो 50 से कम रहिबे नहीं करे, है ना। ये साल कम से कम 30 में 1 किलो देथे। ये दे करेला, जेकर पाव 30 रुपया हे, एक पाव 30 रुपया, बड़ महंगा हे। ये मन ला किलो में लाहव मैं ह, किलो हिसाब वाले में एक पाव, भागा नहीं रिहिस एकर। अउ भिंडी, भिंडी भी वो 30 रुपया पाव ही चलत हे अभी ओकरो, त वहू लेके पाव उठा के लाहव। अउ मिर्ची, मिर्ची थोकन बने मिलथे, लेकिन ये पारी ऐसे होइस कि 20 रुपया के मोला एकदम थोड़ा से मिले हे, जो 10 रुपया के होथे। अउ नींबू ह 20 रुपया के पाँच ठन दे हे। ए ठीक हे, अतनी मिलथे एहा, यहू ह कम ज़्यादा नहीं होय, 20 के कभी तो चारे ठन कर दी, कभी तीने ठन कर दी। लहसुन भी 12 महीना 20 के पाँचे ठन दिही, अब एकदम महंगा हो गे त तीन ठन देथे। अभी तो पाँचे ठन दे हे, नया लहसुन आहे 20, तेकर सेती, तेकर 40 रुपया लगात रहिसे कच्चा वाले के, अउ सूखा वाले के 50 रुपया लगात। ये मटर बहुत अच्छा रहिसे खाए में, मस्त लगत रहिसे। त मैं ह ले ले हव, चल, ऐसे के कइसने कच्चा खाबो कहिके। अब बारी आथे मोर सामान के, अउ त ये दे मसाला मन ला लेके ला। ये दू चार ठन मसाला मन खंगे रहिसे। मोर पास हमेशा खड़ी मसाला उपलब्ध रहिथे मोर किचन में। मोला खड़ी मसाला, कभी भी सब्जी बनाबे बीच बीच में अच्छा मसालेदार, तो मैं सोचता हूँ कि चल ले लें, ऐसे कहिके लेके रखे रहिथों हमेशा। तो लहसुन अदरक के पेस्ट घलो लाए रहे हूँ। एमे रहिस हे बड़े वाला इलायची, नहीं, एमे चक्री फूल रहिस हे, चक्री फूल, चक्री फूल आथे ते वाला। एक ठो बड़े इलायची और एक ठो छोटे इलायची। अउ पत्ता मांगे रहेंव तेज पत्ता, त तेज पत्ता नइ हे किहिस हे। अउ काली मिर्च भी ले हव, काली मिर्च भी खतम हो गइस हे। अउ बाकी मोर कर तो सब चीज रहिस हे, जावित्री वावित्री, है ना, बाकी सब हे मोर पास, लेकिन बस इकरे कमी हो गइस हे। त ये मसाला मन ला लाहव, जब तक ये मसाला मन ला नइ लाहव, तब तक मोर अइसे लगथे कि खाना हे कंप्लीट नइ होय मोर किचन ह। तेकर सेती जब भी खंगथे मैं ह लेके ला लेथव मसाला मन ला। अउ सब्जी वब्जी में डालबे त मस्त खुशबू आथे एकर, खाएच के मन लगथे। जैसे पुलाव उलाव बनाथे, बिरयानी विरयानी या नॉनवेज आइटम, ते ये मन ला डाल दे, मस्त मजा आ जाथे खाए में। मैं तो हमेशा जब भी बनाथव तब भी ये इतना मसाला ला डालथव, सब मसाला ला डालथव, अच्छा भी लगथे। थोड़ा थोड़ा डालना है मसाला ला, एक एक कन, ज़्यादा नहीं डालना है, है ना? ज़्यादा डालबे तो ओकर मसाला के स्वाद ज़्यादा आ जाही, है ना? तो सब मसाला ला थोड़ा थोड़ा छोटे छोटे करके डालना रहिथे, तब मैं वैसने डालथव। तेने मोला थोड़ा कंफ्यूजन हो गई रहिसे, कते मसाला कहाँ है कहिके। तेने मैं खोज डरे सबो मसाला ला, और मैं इसे फिर से पैक करके रख देंव। काबर आप मन ला दिखाऊँ मसाला करके निकाले रहेंव। अब थोड़ा से अउ सामान ले रहेंव खाए पिए के। ये दे चना पीस के मिले रहिसे, अउ ये दे नड्डा रहिसे, दू पैकेट 10 के लाए रहेंव, इसने घर में फोड़ फाड़ के खा लेबो कहिके। साथ में मैं लाए रहेंव किचन के अउ सामान लाए रहेंव मैं, दे दाल लाए रहेंव, दाल खतम हो गइस हे। ये दे मूंग हरे, सौघे वाला गोटा मूंग, अउ ये हरे तेल, अउ साथ में साबुन। यही दू चार ठन चीज मन थोड़ा खंग गे रहिसे, मैं सोचेंव कि चल ला लेथंव करके, त लाए रहेंव। एला चना ला मोर बेटा अब्बड़ खाथे, तेकर सेती वो चना ला मैं लाए रहेंव, मोला अच्छा लगिस हे। तो संगवारी हो, आपके डहान कौन कौन से साग सब्जी काय काय रेट मिलथे, तेला कमेंट करके जरूर बताहू। मोर डहान तो इसने मिलथे, अउ मुनगा के तो बारह महीना हे, कभी ये ही नहीं होय। तो आप मन ला वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो ला लाइक कर दो और चैनल ला सब्सक्राइब कर लो। मैं ऐसे ही नया नया वीडियो लेके आते रहूँ। तब तक के लिए टाटा, बाय बाय।